नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी दर्पण में। तो संगवारी हो, डोली लेके आजा फिल्म के चटवा धाम में पूरा टीम ह पहुंचे हे संगवारी हो। और जिहां संगवारी हो, अमरदास जी के समाधि स्थल में संगवारी हो, बोर के खनन टीम के द्वारा करवाए जाथे संगवारी हो, जन सेवा के उद्देश्य से। तो चलो संगवारी हो, और संगवारी हो, साथ ही साथ डोली लेके आजा फिल्म के टीम के जम्मो सदस्य मन ह संगवारी हो, गुरु अमरदास जी के समाधि स्थल में माथा टेकिस हे संगवारी हो। और उहाँ संगवारी हो, फिल्म के सफलता के लिए ओ मन ह संगवारी हो एक मनोकामना करिस हे। तो चलो संगवारी हो, यहाँ के कार्यक्रम ह कैसे टाइप से होइस हे, ओला पूरा दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। बने रहो संगवारी हो मोर साथ मोर वीडियो में। संगवारी हो, डोली लेके आजा फिल्म के जो प्रोड्यूसर हे संगवारी हो, महेंद्र महेश्वरी, ओकर उद्देश्य हे संगवारी हो, डोली लेके आजा फिल्म से जितना भी राजस्व होही संगवारी हो, ओकर एक छत्तीसगढ़ में संगवारी हो एक हॉस्पिटल बनाए के ओकर सपना हे, ताकि संगवारी हो छत्तीसगढ़ के जो गरीब वर्ग हे ओकर इलाज हे संगवारी हो कम दाम में, आधा कीमत में यहाँ अपन इलाज करवा सके संगवारी हो। और संगवारी हो, एकर जो उद्देश्य हे समाज सेवा के ही उद्देश्य हे। तो चलो संगवारी हो, यहाँ के पूरा कार्यक्रम ला आप मन ला दिखाथन ना। यहाँ जो फिल्म से जुड़े हुए जो जम्मो सदस्य हे ओकर मन से गोठ बात भी आप मन ला करवाथन संगवारी हो। ये हरे संगवारी हो गुरु अमरदास जी के समाधि स्थल, जेमे संगवारी हो डोली लेके आजा फिल्म के टीम ह संगवारी हो दिया जलात हे संगवारी हो। देख सकत हो आप मन ह, पूरा टीम ह पहुंचे संगवारी हो यहाँ चटवापुरी धाम में। फिल्म के पूरा टीम ह संगवारी हो, देख सकत हो जैत खंभ के भी पूजा अर्चना करत हे संगवारी हो। और एक एक करके संगवारी हो फिल्म के सफलता के लिए मनोकामना करत हे संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, फिल्म के हीरो संगवारी हो किशन सेन ह दिया जलात हे संगवारी हो, फिल्म के सफलता के लिए मनोकामना भी करत हे। महेंद्र महेश्वरी जी ह देख सकत हो संगवारी हो, बाबा जी के धाम में माथा टेकत हे संगवारी हो, और फिल्म के सफलता के लिए मनोकामना करत हे संगवारी हो। देख सकत हो सबो झन ह दिया ला जलात हे संगवारी हो, देख सकत हो। फिल्म के प्रोड्यूसर महेंद्र महेश्वर के द्वारा चटवापुरी धाम में संगवारी हो समाज सेवा के उद्देश्य से संगवारी हो बोर के खनन कराए गिस हे। और ये संगवारी हो फिल्म के जितना भी राजस्व आही ओमे हॉस्पिटल भी बनवाही संगवारी हो। अमरदास बाबा की जय। और मैं अपन जीवन के शुरुआत पहली गीत बनाए रहेंव चल ना चल ना चटवापुरी धाम, जो कि सुपर डुपर हिट हो रहिस हे। और यहीं से फिर मोला आशीर्वाद मिला था, जैसे कि मोर प्रोड्यूसर महेंद्र महेश्वर जी कहिस कि हमर एक सपना है हॉस्पिटल के, तो ओकर शुरुआत कहीं न कहीं अब पीछे देख सकत हो, मानव समाज के लिए, समस्त संत समाज के लिए बोर खुदाई के कार्य होवत हे, जो कि डोली लेके आजा टीम के द्वारा होवत हे। और ऐसे ही बाबा जी के आशीर्वाद रही तो बिल्कुल ऐसी कड़ी टू कड़ी हर स्टेप आगे बढ़त जाबो। और एक दिन हमार जो समस्त संत समाज के लिए, मानव समाज के लिए हॉस्पिटल के जो हमार बड़े भैया सपना देखे, वो बिल्कुल पूरा होही, ये हमला विश्वास है। और अमरदास बाबा जी के आशीर्वाद ले बर आए हैं। और हमला पिक्चर ला सुपर डुपर हिट नहीं करना है, हमला हमार जो हॉस्पिटल के सपना है, वोला पूरा करना है। तो ओकर नाम से हमन मेहनत करथन, ना कि पिक्चर हिट करे बर। बाबा जी के आशीर्वाद तो किशन मंजिमा ऐसे भी हिट है, लेकिन हम ये चाहथन कि पिक्चर चले, एकर जो भी कमाई होवय, ओकर योगदान हॉस्पिटल के लिए हो, ओकर नाम से हमन मेहनत करथन। हमन तो नाम फेम बाबा जी बना दे, ओकर आशीर्वाद से कंटिन्यू प्रोग्राम करत हन, लेकिन ये जो मेहनत है सिर्फ खासकर हॉस्पिटल के लिए है, ताकि हमर गरीब से गरीब भाई बहनी मन के इलाज आधा रेट में होवय, ऐसे करके हमर भैया के एजेंडा है, हमर महेंद्र महेश्वर जी के। तो ओकर नाम से हमन कड़ी मेहनत करत हन। आज चटवापुरी धाम में बाबा अमरदास जी के आशीर्वाद ले बर आना, हमर गुरु जी के भी आशीर्वाद ले बर आना। सब झन ला तो साहेब सतनाम, प्रणाम है, जय सतनाम हवय। आप मन के चैनल के माध्यम से बताना चाहूँ, चटवापुरी धाम में अभी हमार गुरु आए हवय, जो हमार गुरु हवय, हमार ओम सिंह गायकवाड़, जो माना बरसी में रहिथे, हमार गुरु जी ह आए हवय। हमन साथ में सब बोर उर के कार्य करावत हवन, और मतलब यहाँ से हमन स्टार्ट करत हन अपन फिल्म के प्रमोशन ला लेके, फिल्म के लिए। और जो हमार गुरु जी बताइस हवय कि मानव समाज के लिए हमन तो पिक्चर जो बनाए हन, जो भी कमाई आही एकर हमन ह जनहित में लगाबो, जन सेवा में लगाबो, मानव सेवा में लगाबो, मतलब जो भी कमाई आही। अउ हॉस्पिटल बिल्कुल खुलही, अउ हर मंच में हमन जो जात हन, रात रात भर जग के हर मंच में यही सब चीज ला बोलत हन कि भाई, एमा हमन ह कमाए के मकसद से पिक्चर नहीं बनात हन, कमाबो, जो भी कमाई आही ओकर से हॉस्पिटल बनही। अउ हॉस्पिटल के नाम भी दे दे हन संत गुरु घासीदास हॉस्पिटल। क्या बात। अउ हमार गुरु भी आए हे चटवापुरी धाम में, त बस ओकर आशीर्वाद ले बर आए हन गुरु से हमार। बोल दे गुरु ओम सिंह गुरु पिता की। बोलना चाहे। चटवापुरी धाम की जय। बहुत खुशी की बात है संगवारी हो, जैसे आप मन ला हर मंच में जाके हमन संबोधित करथन, बोलथन कि भैया हो, हमर मन के सपना पिक्चर के नहीं है, हमन के सपना हॉस्पिटल के, बहुत बड़े सपना लेके चलत हन, मुहिम लेके चलत हन। अगर हमर पिक्चर डोली लेके आजा सक्सेस होइस, तो ओकर पूरा काम है कि हॉस्पिटल बनाही, हमर महेंद्र महेश्वर भैया के सपना है। और ये हॉस्पिटल केवल सतनामी समाज के लिए, हर समाज गरीब परिवार के लिए हॉस्पिटल बनाना है, जेमा आधा रुपया में इलाज होवय। आज वो चीज ला जो वादा कर दिस भैया, ते आधा पूरा करते हुए देखत हे, काबर कि ये चटवापुरी धाम में मंदिर देखत हे, यहाँ बोर के व्यवस्था नहीं रहिसे, बोर पानी के, दूर दूर से श्रद्धालु आवे, हमन खुद पंथी गाना शूटिंग वगैरह में आवन, लेकिन पानी के व्यवस्था नहीं रहिसे। तब भैया अपन खुद के पैसा लगा के यहाँ बोर कराथे चटवापुरी धाम में। आप मन देखत हो, बोर खनाई वाला काम पूरा हो चुके हे। तो उसने भैया हो, आप मन आशीर्वाद बनाए रखो, पिक्चर ला सक्सेस करो और पिक्चर में आशीर्वाद दो, क्योंकि आप मन के आशीर्वाद से ही हमन के सपना, हॉस्पिटल बनावे वाला सपना पूरी होही है। जन सेवा, जन समाज के उद्देश्य से हम पिक्चर बनाथन संगवारी हो, खुद प्रलोभन लाभ कमाए बर नहीं बनाथन। हर कोई आदमी छत्तीसगढ़ में आथे, पिक्चर बनाए बर आथे, पैसा कमाए बर आथे, लेकिन हमारे प्रोड्यूसर भैया के सपना कुछ अलग है, समाज सेवा करना है, समाज कल्याण करना है भैया हो, ये उद्देश्य लेकर आए बनाए हैं। 17 जनवरी के लगत है पिक्चर ना किशन भाई, तो जब संगवारी हो, ज्यादा जनसंख्या में जाके सपना पूरा करो। ये पिक्चर में पूरा मानव जगत के कल्याण हवे। जेकर से हॉस्पिटल खुलही, हॉस्पिटल खुलही तो सब जन के आधा पैसा में इलाज होही, हर गरीब परिवार के मदद हो सकथे भाई हो। तो आप मन के आशीर्वाद चाहिए, सहयोग चाहिए, पूरा परिवार के साथ देखे जाओ। 17 जनवरी का आवत है पिक्चर डोली लेके आजा।